और के काकी, तू नू बता, गुंजन आजकल मेरी बुराई करे सै के? ए बता तो दूं, फिर मन्ने भी क्यों भुंडी करे है? थारे गोबर के गोस्यां पर नीत डिगाऊंगी मैं। इसा सोना कोन्या दाब राख्या बटोड़ा में, जो मैं हांडूंगी रात नू पाड़ दी। ए, इब थम कौन से न्यारे हो लिए? सीर में ही तो सो, इतना कमा के कित जाओगी? अर जो कमाओगी, वो जनक अर जनक की वो आधा बंटवा लेंगे। ले और बताऊं, उसके धोरे जो लुगाई सूट सिमाण आवे है ना, उनका नाप पाछे लेवे सै, पहला तेरी बुराई करे सै, अक गुंजन न्यू, गुंजन न्यू। गर्मी भी घणी हो रही है। स्याणी। हाँ। मैं खेत में जाऊँ हूँ और तू टेम सिर आ जाइए रोटी लेके। ठीक सै जी, मैं रोटी तो लेके आ जाऊंगी। मैं नू कहूँ थी दूध का डोलू ले जाओ, जब जी करे जब चाय बना के पी लियो। ले, ल्या दे फिर। और दूध मैंने गरम कर दिया है, और आप जाके उड़ै दोबारा गरम कर लियो। ठीक सै। ठीक सै। स्याणी। हाँ। मेरा लंच पैक कर दिया के? ना, मन्ने तो ना करया, नू कर तेरी भाभी पे करवा ले। ठीक सै। ठीक सै। भाभी। हाँ देवर। मेरा लंच पैक कर दे, मैं दूसरी सिलाई मशीन पर लाग रही है। हाँ, कोई ना, लंच मैं पैक कर दूँ। अर ऊँ भी मधु के ऊपर काम का लोड घणा हो रहा है, रोज दो तीन सूट सीमने ही सीमने हैं उसने। हाँ भाभी, या बात तो सै, पर एक बात और भी है। के देवर? तन्ने अर मधु ने घर बढ़िया ढाला संभाल राख्या है। हम दोनों भाई तो घर की चिंता तै बिल्कुल फ्री हो रहे हैं। देवर, घर बसाणा है तो काम तो करणा ही पड़ेगा। हम माँ बापू थोड़ी ना है जो वो कर लेंगे। ईब तो देवर आपां ने करणा पड़ेगा। हाँ भाभी, नू करो, लंच बॉक्स ल्या दो। आज मैं काम निपटा के जल्दी आने की कोशिश करूँगा। ठीक सै देवर, तू 2 मिनट रुक, मैं ही लेके आई। ठीक सै स्याणी, मैं जाऊँ सूं, भाभी लंच पैक कर दिया है। ठीक है, जाओ। कर लिया अपना काम। ले देवर टिफिन। ठीक सै भाभी, जाऊँ। ठीक सै देवर। अरे सुणै है के? कित मर रही सै? बाहर नै आ एक बै। देख ले जे सुणती हो तो। हाँ, के है? क्यूँ इस घर नै सिर पर ठाण हो रह्या सै? तू मन्नै इस गाम में रहण देगी कि ना? के हो गया? क्यूँ खाण हो रह्या सै? तेरे पहले भी बहुत उलाहने आ लिए सैं, और आज एक नया उलाहना और सुण के आया हूँ। घणे बातां के डले तो फोड़ै ना, किमे होया भी होगा। तू रात नै रणधीर के घर आके के ऊणे टूणे करके आई सै? वा रणधीर की बहू मिली थी मन्नै, अर मेरे ताईं उलाहने दे थी। सौ कुत्ती भौंकै सै, उसनै मैं देखी थी के टूणे टोटके करदी? ऊँ खामखा झूठा नाम लेण लाग रही मेरा वा। वा के झूठ बोलेगी? और तन्नै के लागै सै मैं झूठ बोलूं सूं? तन्नै बिराणी लुगाई पे तो बड़ा भरोसा, अर मेरे पे भरोसा कोनी। मैं तन्नै अच्छी ढाल जाणू हूँ, ज्यां तै कहूँ सूं। मन्नै बेरा सै म्हारा सूर कौन सी कुरड़ी पर जाके कितना गू खावैगा। घणा दिमाग खराब तो करै ना, मेरा पहले हाथ जळ गया चाह बणांदे नै, ऊपर तै तू और दिमाग खराब कर दे। तेरा लठा ही कसर रह रही है और के मना। स्याणा, तू लोगां की बात सुण के घणा लाल ताता ना होया कर। लोग तो अपणे घर में आग लगाण नै तैयार रहै सै। न्यू करे, के तो तू ये उल्टे सीधे काम करणे बंद कर दे, ना कदे न कदे कोई के तो तेरा सिर फोड़ेगा के मेरा। ठीक सै, इब तू आराम कर, चाह बणा राखी सै, ल्याऊं सूं घाल के, दोनों जणे बैठ के पीवांगे। पी राखी है चाह। ओहो, मरोड़ में बहुत तावळा बणै है। पहले तो खड्डे खोद दिया है जगह जगह, इब या चाह प्यावैगी मन्नै। मधु, कितनी देर का और काम बेबे? तू बता के करणा है, मेरा काम तो सारा दिन न्यूए चालता रहेगा। मैं तो नू कहूँ थी कि मैं एक बार घेर में हो आऊँ, भैंसां नै पाणी प्या आऊँ, गोबर गेर आऊँ और गोसे पाथ आऊँ, करीब 1 घंटा लाग जाएगा। ठीक सै, तू आराम तै सारा काम करया, तू आवैगी इतणे मैं घर का सारा करे पाऊंगी। ठीक सै जीजी, वो बर्तन धरे हैं जूठे, उन्नै मांज लिए और दोपहर की सब्जी काट ली, आके मैं बणा दूंगी। ठीक है बेबे, मैं आटा भी गूंथदी पाऊंगी, तू आके बणा दिए रोटी सब्जी। हाँ ठीक सै, फेर मैं रोटी लेके जाऊंगी खेत में, और तू दोपहर में आराम तै अपनी सिलाई का काम करती रहिए। बेबे, तू मेरे काम की चिंता ना करै, मेरा तो सारा दिन न्यूए चालता रहेगा। आए, कई बे मैं देखूं तू रात नै भी सिलाई लागी रहै, नुए रहा ना तो तेरा तावली चश्मा चढ़ जाएगा, खराब हो जाएंगी आंख। बेबे, के करूं, इब यो टेंडर ठा लिया तो निभाणा तो पड़ेगा। हाँ जीजी, या तो है। चल ठीक सै, मैं घेर में जा आऊँ। ठीक सै, जा। कर ले तू काम। सारी हाण गरम ना होया रहा। तो के करूं तो? ओहो। सुन, तेरे धोरे किमे पैसे पड़े हैं के? के करेगा पीसां का इबे? अरे सरसम का तेल कढ़वा के ल्याणा है। कदे राजी बोल पड़ो, किमे न किमे मांगेगा, कदे पीसे, कदे किमे, कदे किमे। मेरे धोरे जहर खाणा भी रुपये कोनी नी। तेरे धोरे कदे रहवें पीसे? ठीक सै, मांगूंगा और किसे पे। सरसम का तेल तो कढ़वाणा ए सै। किरसन, रे किरसन। रामफल, आ जा भाई। तू भी जमा चाह खत्म होए पाछा आवे सै। अरे चाय चूहे की तो किमे ना। और बता, किस तरह आणा होया? भाई ठीक ठाक तो आया कोनी। क्यों, किमे दिक्कत सै, कोई दुख तकलीफ सै? अरे भाई, थारे बरगे पड़ोसी हो जा तो सुख चैन तै के जीण दे हैं। अरे भाई, हमने के कर दिया? वा तेरी लुगाई सै ना, रात ने म्हारा बटोड़ा पाड़ के गोस्से चोर ल्याई। या लुगाई तो कोनी जीण दे मने, देख लिया। अरे भाई, कोई और होगा, म्हारे गोस्यां का के काम, हम तो गैस पर रोटी टुक्का बणावां हां। मेरी लुगाई का शक तेरी लुगाई पे सै, ठीक है, जै मारी मैं तन्ने उलाहना देण आया सूं। अरे भाई रामफल, तू भी चाला करे सै, शक होंदे अर उलाहना देण आ गया। के बेरा यो काम किसे और का हो, अर तू ठीकरा म्हारा सिर पे फोड़े है। किरसन, इब तो तू किसा ए साफ सुथरा बण ले, पर सारा गाम जाणे सै तेरी लुगाई किसी सै। देख भाई, तू बड़ा भाई सै, मैं तेरी इज्जत करूं सूं, लेकिन इसका मतलब यो ना सै तू म्हारे घरां आके म्हारी ए बेइज्जती करेगा। हाँ, किसा इल्जाम लगाओ मेरे पे? थारे गोबर के गोस्यां पे नीत डिगाऊंगी मैं। इसा सोना कोन्या दाब राख्या बटोड़ा में, जो मैं हांडूंगी रात नू पाड़ दी। चोर के मान्या करे है, उसने चोरी करी सै। थम दो चंदे ऊपर सो उन तै, कम कोन्या। ओ भाई, तू तो आ रह्या है घुलण के मूड में, अर कित्ते का गुस्सा कित्ते ना तारे, समझ गया? ताऊ, तू बड़ा है उम्र में, ज्यादा तेरी शर्म करूं हूं, ना तो इब ना धक्के मार के घर तै काढ देंदी। थारे कोई बड़के भी राजी सै, देखे ने साहूकार, इब पाछे किसे खोट में पकड़े गए ना, फिर देख लियो। देख लिए तू, पाड़ लिए म्हारा पुंजड़। हूँ आजा मुंह ठाके, सब नै यो ए घर पावे सै। अरे ओ महाराणी, के सै यो? आज के सूरज नै लिकड़े नै घंटा भी ना होया सै, अर तेरे उलाहने दो आ लिए सै। स्याणा, मन्नै चाह तो ही पी है, मैं किते गई ए कोनी। असल बात का तो तन्नै बेरा ए कोनी। असल में अपणा बाळक तो सै कोनी, दुनिया की जाड़ बळै सै अपणे ऊपर। आपां नै सब दाबण की सोचै सै, फिर तेरे समझ में कोनी आवै। मन्नै ना बेरा, जै तन्नै अपणी आदत ना सुधारी ना, तो ये गाम आळे एक दिन आपां नै गाम तै बाहर काढ देंगे। कुछ ना होंदा, दुनिया न्यूए भोंक्या करे है। बात सुण, तू सरसम का तेल कढ़वाण जा था, कढ़वा ल्या जा। अरे जाऊंगा, इब आया सूं, कोई देर आराम करूंगा। तेल तो तू मेरा कढ़वा के मानेगी। दूसरे की बात बड़ी मान ले सै, मेरे पे विश्वास कोनी। अच्छा। जीणा हराम कर राख्या है, बाहर लिकड़दे उलाहना। के करके आवे है, के ना करके आवे। पीसां जुगाड़ होया भी ना तेल कढ़वावण का। जाऊंगा, थोड़ी देर आराम कर ल्यूं। मधु, ए मधु। आई। आई बेबे। गोसे भी ले आई? और बेबे, उतरवाइए। मींह किसा मौसम हो रहा था, मैं कदे भीज जाइए। इब याद सै तो ले चालूं। ठीक करया बेबे, ले आई तो। अच्छा नू बता मधु, घर का सारा काम कर लिया के? हाँ बेबे, सारा कर लिया, अर सब्जी तो मन्नै बणा भी दी। अच्छा, चलो यो तो बढ़िया करया। हाँ, मेरे धोरे टेम था तो मरवा दी मन्नै दो तीन सीटी। ठीक सै मधु, मैं नू करूँ रोटी बणा लूँ, फिर तेरे जेठ ताईं खेत में रोटी लेके जाऊंगी। ठीक सै बेबे, तो आंदी हाणी एक काम करिए, खेत में तै घिया तोड़ ल्याइए, कई दिन हो गए हरी सब्जी खाई। ठीक सै, मैं तोड़ ल्याऊंगी। जनक बेटा, आ जा, रोटी खा ले। बस ताऊ खा, तेरी बोड़िया लेके आती होगी। अरे पाणी तो पी ले, इस बहाने जोटा भी लाग जाएगा। ठीक सै ताऊ। बेटा, किरसन और उसकी घरआली ने मेरा दिमाग खराब कर दिया। क्या हो गया ताऊ? तेरली ताई न्यू कहवै थी, अपना बटोड़ा पाड़ की गोस्से चोर लेगी। मैं उलाहना देण पहुंच गया। फेर ताऊ? उलाहना लेना तो दूर की बात, दोनों जने राशन पाणी लेके मेरे ही सिर पर चढ़ गए। ताऊ, उसकी तो सदा की या आदत सै, उसनै तो पूरा गाम रोवै है। वो तो भला माणस है, किरसन ओट रह्या उसनै, ना वा गाम में रखण जोगी कोनी। छोड़ ताऊ, के जिक्रा करेगा इसा माणसां का, तू रोटी खा अपणा आराम तै। हाँ भाई, ठीक कहवै सै। रोटी खा। जनक है, ए रे जनक है। हाँ काकी, भीतर आ जा। आए बहू, कोई कोनी दिखदा। हाँ काकी, के कहो थी? आए बहू, एक गिलास दूध का मांगण आई थी। मेरे दिन में चा की कई बार मन में आवे। मन्नै सोची, जनक होर कै दूध मांग ल्याई गिलास। वा मुड्ढी ले ले काकी, बैठ जा, अर दूध भी मिल जाएगा तन्नै। के सीमै सै? सूट का टाका लाया सै। हाय मधु, तू तो बहुत मेहनती सै, सारा दिन कमाई कै लागी रह। कुछ आराम भी कर लिया कर, क्यों इस देही नै टेम तै पहलां तोड़न लाग रही सै। अच्छा छोरा नौकरी लाग रह्या राज। काम तो करणा ही पड़ै है काकी, काम करे बिना के घर चालै है? ए, इब थम कौण से न्यारे हो लिए, सीर में ही तो सो, इतना कमा के कित जाओगी? अर जो कमाओगी, वो जनक अर जनक की बहू आधा बंटवा लेंगे। हाँ, या बात तो ठीक सै काकी तेरी, काल न्यारे होंगे जब आधा आधा तो बटाएगा। ए, मैं जब तो कहूँ सूं, न्यारे होए पाछे चाहे दिन रात कमाइए, जो कमावेगी वो तेरे धोरै रहेगा, फिर तो कमाण का फायदा भी है। हाँ, या बात तो सही काकी। और के, तेरा लोग भी कमावे अर तू भी कमावे। अर जनक अर जनक की बहू नै तो घर का अर खेत का बस, पीसे कमाण का ठेका तो तमनै ठा रख्या सै दोनों जण्यां नै। हाँ काकी, मन्नै या बात तो कदे सोची ही ना थी। देख बेबे, मेरे जो समझ में आया, वा मन्नै कह दी, आगे तेरी मर्जी। न्यू तो कहिए ना अक काकी सिखाण लाग रही सै। ना काकी, आगे तेरी बातां का ध्यान रखूंगी मैं। अरे सुण, कदे तेरी जिठाणी आगे कह दे अक काकी न्यू न्यू कह रही थी, वा लिकड़दी बड़दी तेरी बुराई करे जा सै। के कह काकी, गुंजन मेरी बुराई करी जा है? और के, मन्नै तो तेरी मेर सी आगी, ज्यां तै बताऊं सूं, ना मैं के बताया करूं किसे आगे। अर सुण, मेरा नाम तो लिए ना, ले मैं जाऊं सूं, दूध घाल दे। कदे कदे आ जा कोई सी अर न्यू कह सिखावै सै। ठीक सै काकी, ले आऊं। तावली ल्या दे। बस ले आई। मेरी बातां पर गौर करिए। ठीक सै। बेरा ना, गुंजन मेरी बुराई क्यां तै करै है? मन्नै तो आज तक उसके बारे में एक शब्द भी गलत कोनी बोल्या। श्याणा, आ जाओ, रोटी ले आई मैं। आया। सब्जी तो स्वाद बणा राखी आज। हाँ, आज सब्जी मधु ने बनाई थी। अच्छा। अच्छा, वो दूध खराब तो नहीं होया? अरे ना, एक बार तो चा बना के पी थी मैंने, थोड़ा और रह रहा है, 2-2:30 बजे बना के फेर पी लूंगा। ठीक सै तो श्याणा, तू रोटी खा, मैं न्यार काढ लूं, डांगरां ताईं सानी कित तै आवैगी फेर। अरे तू पागल है के? ये घाम में तो चाल के आई है, थोड़ा आराम कर ले, घणी कमाऊ ना बने, जै तबीयत खराब होगी ना तो इसते ज्यादा डॉक्टर देने पड़ जाएंगे। हाँ, इतना घाम ना सेहता मन्नै, जमींदार की बेटी सूं, अपने पीहर भी खेत कमाया करती अर आड़ै भी खेत कमाऊं सूं। इतना तो बेरा है मन्नै, फेर भी तेरा ख्याल राखणा पड़े है। ठीक सै श्याणा, आप खाओ रोटी, मैं तो न्यार न्यूर कर लूं, फिर जाकर डांगरां का भी करणा है। घरां फिर वो तेरी बेबे रही। हाँ, उस तै ना कराती मैं डांगरां का, मैं अपने आप करूँ सूं। उस तै के सूट सिम जावैं भतेरे। अच्छा ठीक सै, तो तू न्यू कर, या बाजर काट ले एक भरोटी, अर मैं ठा ल्याऊंगा, फिर चाल घर ने। ठीक सै। अरे राम। दराती कित सै जी? उत पाओगी बड्डा में, बाजर काट राखी उड़ै। आए। राम राम काकी। राम राम। गुंजन? हाँ काकी। आए, तू इसे घाम में कड़े तै आई सै? ए री काकी, तेरा बेटा जनक खेत में जा रहा है, उसकी रोटी दे के आई हूँ। ए, मन्नै के बेरा, या घूंघट आली बहू गुंजन ए सै। यो गाम में काला होण का ठेका सारा तन्नै ही ले राख्या सै के? वा थारै दूसरी बहू कदे घर तै बाहर पंजा भी ना धरती देखी। ना काकी, इसी तो कोई बात कोना। अर फेर वा घर का काम भी तो करै है, अर सूट भी सिमै है, वो काम भी घणा ए हो जा है। ए, रहण दे नै गुंजन, मन्नै बेरा सै, वा थारी ए कमाई पे पलै है। कित्ते फली फोड़ दी नै, सारा दिन में एक सूट लेके बैठै सै, उसे पे बैठी रह। ना काकी, इसा तो ना है, वा घणा ए काम करै है, दिन रात लागी रहै है। ले और बताऊं, उसके धोरै जो लुगाई सूट सिमाण आवै है ना, उनका नाप पाछै लेवै सै, पहला तेरी बुराई करै सै। अक गुंजन न्यू, गुंजन न्यू, वा तो इसी सै, वा तो इसी काम करै सै। मेरे आगे सारी पड़ोसन बतावै सै। तेरी बुराई बहुत सुणू सूं मैं, मैं तो ऊं कोनी बताऊं तेरे आगे। ना काकी, इसा तो कुछ कोन्या। ना मान्नै, तेरे भी आगे आ जाएगी। मुंह का अर थप्पड़ का थोड़ा बिच्चा है, तेरी आंख चरड़ दे सी खुल जाएंगी। जा सूं मैं तो, मेरा के। सुणो के जी। हाँ, बोल। मन्नै एक बात बताओ, जो रपिये आप अर मैं कमावां हां, उननै तो जनक अर गुंजन भी बरतैं हैं। हाँ, बरतैं हैं। फिर मेरी बात सुणो, थोड़े बहुत रपिये अपनी सैलरी में तै बैंक में जमा करवाते रहा करो, अपणै बचत हो जाएगी। अर किमे मैं भी बचाऊंगी, फिर जब आपां न्यारे होवांगे ना, तो वा बचत अपणै काम आ जाएगी। मधु, तू आज घर पाड़ण आली बात क्यूकर कर रही है? किसने के कह दिया तेरे तै? मेरे तै तो किसे ने किमे कोनी कही, बस आज बैठी बैठी के दिमाग में आ गई ये बात। बताओ, इसमें के गलत है? देख स्याणी, जो अपणा सै वो उनका भी सै, अर जो उनका सै वो अपणा भी सै। खेत का सारा काम भाई भाभी तो संभाळैं हैं, हम भी तो उनका कमाएड़ा बरतां हां। पर एक बात बताओ मन्नै, उनका तो कोई हिसाब भी कोनी, वे के कमावैं हैं अर के ल्यावैं सैं घर नै। वे फालतू की बात सोचना बंद कर दे, our new कर, मेरी सारी जुराब मैली की पड़ी हैं, उननै धो दे, कल ऑफिस में पहर के जाणी है। ठीक सै, मेरी के किमे सुणो हो। मधु, ले, एक जोड़ी तेरे जेठ के कपड़े इन और धो दिए। ना, मन्नै तो जुराब धोणी थी, धो दी। अर मेरे धोरै चार पांच सूट आ रहे हैं, वे भी सिमूंगी। एक काम कर, जेठ जी के लत्ते तू ए धो ले। ठीक सै जीजी, मैं धो लूंगी। दो दिन हो लिए, हमनै कोई 500-700 रुपये दे के राजी कोन्या। बेरा ना हम में गलत सां, यो गाम में गलत हो लिया। यो आवै है जनक, यो सादा भोळा है, इस पै मांग के देखूं दे। बेटा जनक। हाँ काका। सरसम कढ़वा ली के तन्नै? हाँ काका, कढ़वा ली मन्नै तो। बेटा, एक काम कर दे। बता काका, के काम सै? मन्नै हजार एक रुपये दे दे, सरसम का तेल कढ़वा के ल्याणा है। ले काका। मन्नै बेरा था बेटा, आंट भीड़ में तू ही मेरा काम आवै सै। भगवान तेरा भला करै। ठीक सै काका। बेटा, चिंता ना करिए, तेरी काकी नै दो चार दिन में पेंशन मिलण आली सै, वा मिले पाछै दे दूंगा तेरे। कोई बात ना काका, हो जब दे दियो आराम तै। ठीक सै भाई। ओह, एकली ए बैठी सै आज तो। आए मधु, आज सूट ना सिमै, ठाली बैठी, के बात, आसंग कोनी के? ना काकी, आज मेरा सूट सिमण नै जी ए ना करदा। शरीर नै थोड़ा बहुत आराम भी मिलणा चाहिए। सारी हाण काम काम करी जा सूं। ठीक सै बेबे, देर सवेर सही, मेरी बात तेरै समझ में तो आई। धंधा पीट पीट के माड़ी हो ज्या यार। और के काकी, तू नू बता, गुंजन आजकल मेरी बुराई करै सै के? ए बता तो दूं, फिर मन्नै भी क्यूं भुंडी करै है? मेरा जी ना करै तेरै आगै तेरी बुराई बतांदे। फिर के करूं, सारे बगड़ में सब तै बढ़िया मेरी तेरे ही गेल्यां बणै सै। जब मैं तन्नै इसी आच्छी लागूं काकी, तो बता, के कहवै थी वा? ले सुण तो, परसों की बात सै, न्यू बोली, म्हारे घर में तो एक इसी बड्ड मारी सै, काम का हाथ ना लावे, सारा दिन खाट पर पटवारण बनी बैठी रहे। अर और तो और, न्यू बोली सवेरे आली चा भी ना बनावे, वा भी शर्मा शर्मी मन्ने बना के देनी पड़े, बड्डी जो ठहरी। अच्छा, या बात सै काकी, रुक तो, तेरे हामी शामी करवाऊं सूं उसने। ए तू पागल हो रही सै के मधु? मन्ने तेरे तै पहले कही थी अक मेरा नाम ना लिए। एक तो मैं तन्ने अपनी करके बताऊं सूं, अर तू मेरा ही बुराई बांधे सै। मेरा होंदे किमे ना कहिए, मेरे जाया पाछे चाहे उसका सिर पाड़ दिए। काकी, तेरे कहे तै रुक गई मैं, ना तो इब बता देंदी उस तलाकण ने। आगे तो मीठी बणे सै अर पाछे तै एक की दो लगाण लाग रही है। ठीक करया, ले मैं भी चालूं सूं, नहीं तू भी न्यू कह देगी, या काकी रोज की रोज आ बैठे सै एक की दो लगाण ने। ना काकी, इसा कुछ कोनी कहूँ मैं। ना ना, चालूं सूं। ठीक सै तो। फिर भी और देखेगा कोई, न्यू कह देगा, फिर के सिखांदी होगी बहुआं ने। ठीक सै काकी। जाऊं सूं। अर सुन, मेरा नाम ना ले दिए, ना फिर किमे भी बात ना बताऊंगी। ठीक है। ओहो, इसका मतलब मधु का कान या काकी रोशनी भरे है। या तो पक्की चुगलखोर है। इसके घरां तो लोग रोज उलाहने लेके आवे हैं। नू तो हमारा घर पड़वा देगी। इसका कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। हाँ ए गुंजन। हाँ काकी। के कर रही सै? कुछ ना काकी, डांगरां नै न्यार गेरूं हूँ, इब सानी का टाइम हो रहा है। हाँ ए, एक बात बता। के? आजकल मधु तेरे कहेड़े काम नै नाट जा सै के, करे कोनी? हाँ काकी, नाट तो जा है। मन्ने वा किमे बदली बदली सी लागे है। ईब तो मेरे तै बोल चाल भी कम कर रही है, और तो और अपने जूठे बर्तन भी ना धोती। हाँ, या भी किमे सोची समझी चाल होगी उसकी। वा जानबूझ के काम तै टले है। ना न्यू बता, पहले के इसा करया करदी वा? फर्क तो पड़ रहा सै, फिर तू ए समझ ले। काकी, मेरा ऐसा व्यवहार कोन्या, अर मेरे तै उसकी गेला माथा ना मारा जा। वा ना करती तो मैं कर लूँगी काम। अर रही बात, बड्डी भी तो मैं ही हूँ। हाँ ए, न्यू बता, बड्डी सै तो कद ताईं बर्दाश्त करेगी? एक दिन वा तेरे सिर पे बैठेगी। बड्डी सै तो दब के ना रह, चौधर होनी चाहिए तेरी इस घर में। अर फिर गाम में हाड काले तो तू अर जनक करो, वो खेत में अर तू डांगरियां में। वे तो दोनों जने ठाली बैठे छाया में, जी सा ले सै, अर हम का खां सां, काम का हाथ लाणा नहीं। बात तो काकी तेरी सारी साची है। ए मैं तो कहूँ ए साची सूं, कोई मानना ही कोनी मेरी तो। या काकी अड़ै भी आ ली, या अड़ै भी भाभी के कान भरण लाग रही है। या ना सुधरे, इब तो काका धोरै जाणा ही पड़ेगा मन्ने। काका राम राम। राम राम भाई। काका, मैं तो तेरे धोरै आऊँ था। हाँ बोल भाई, के बात सै? काका, बात तो इसी होगी, वा मेरी काकी सै ना। काका, या है सारी बात। काल नै इस बात के ऊपर म्हारा आपस में सिर फूटै हैं, उसतै पहले एक्शन लेणा ठीक रहेगा। हाँ बेटा राज, ठीक कह तू, पर मैं के करूँ? तेरी काकी की आदत इसी खराब हो रही है, जब तक या किसी का घर नहीं पाड़ ले ना, इतने इसकै रोटी हजम कोन्या हो। काका, इब तू नू भी नहीं कह सकता कि यो काम मेरी काकी ना करया। इस बात खातर मैं तेरे तै वीडियो भी दिखा दी सै। हाँ भाई, वा तो देख ली मन्ने। तो काका, मेरी काकी नै घरां बैठ कै तू समझा ले, नहीं गाम राम समझावैगा, फिर तो हमनै भूंडा लागेगा। इब बेरा पाटैगा दोनों दुरानी जिठानी आएंगी, उसकी चोटी उसका हाथ में, उसकी चोटी उसका हाथ में। मन्नै मजा ए जिब आवैगा। बड़ी सारे बैठ बैठ बात करया करदी। इब लोग तमाशे देखेंगे, मैं भी देखूंगी। बण देखा और अगला घर देखा है। इस लुगाई नै खा लिए भाई, या नहीं मानै। कदे किसे के आगे किमे लगांदी हांडै है, कदे किसे के आगे किमे बात कह है। या मेरा बोरिया बिस्तरा बंधवा के मानेगी इस गाम में तै। आज उसनै आण दे, आज उसका पूरा रिमांड ल्यूंगा। जीणा हराम कर राख्या है, रोज नए नए उलाहने ल्यावै। आ जा, तेरी ए बाट में बैठा था मैं। क्या हो गया? आज किसके घरे लड़ के आया सै? ईब तक तो किसे गैल्यां ना लड़्या, पर ईब लड़ूंगा तेरी गैल्यां। अरे, क्या हो गया सै? अरे मारे क्यों है? अरे तू हजार बार समझा ली, अक ये लगा दूतरे करने छोड़ दे, पर तू ना माने। पर मन्ने इब के करया? अरे रात के जनक की बहू के आगे के के बात कह के आ रही है तू? क्यों उनके आपस में भिड़वावे है टूंट? अरे, तन्ने कोई किमे कह दे तो उसकी मान ले, मेरी कदे ना माने। अच्छा, तेरी मानूं ही मैं, हैं? तेरी मान मान के तो मैं दुखी हो रह्या हूँ। कदे कोई उलाहना लेके आवे सै, कदे कोई लेके आवे सै, हैं? राज की जनक की बहू ने तू क्यों भड़कांदी हांडे है? क्यों उनका आपस में जूत बजवावे सै, हैं? मन्ने कुछ ना कहा किसे ते, मैं क्यों भड़काऊं थी? मन्ने तो एक कुर्ता का टाका लवाणा था, उए चली जाया करूं उनके धोरे। कुछ ना कही, तू उस दिन भी नाटे थी। उस छोरे ने वीडियो बना रखी है तेरी, सबूत दिखावा है मेरे ताई। चल, ओ आगे न तन्ने दिखाऊं। मैं ना जाऊं। ओए। ओ तन। चलो ना री, मार। गर्मी का चाला काट रहा। ले, ईब तै इस बड़मा ने बर्तन भी नहीं मांजे। लागे काकी आली बात ठीक थी, इसने किमे ना किमे कहनी पड़ेगी, नहीं तो मेरे सर पे बैठ जाएगी। मधु, मधु। आए मधु, तन्ने इब ताई बर्तन भी ना मांजे, मैं घेर का सारा काम कर आई। ना मांजे, के हो गया? क्यों, तेरे हाथां मेहंदी लाग रही है? मैं कई दिन तै देखण लाग रही हूँ, आजकल तू कोई भी काम करके राजी कोन्या। अच्छा, तू ए करे है सारा काम, मैं तो किमे करती ए कोनी। एक बात बताऊं, इस घर में जो कमाई आण लाग रही है ना, वा मेरी ए है। बस बस, रहण दे, तू अकेली ना कमाती, सारे कमावे। तन्ने कौन सा न्यारे घर भर दिया धन तै? सुण, मेरे गैल फालतू माथा तो मारे ना, तन्ने ये बर्तन मांजणे तो मांज ले, ना पड़े रहण दे, मेरे पे तो मंजे कोनी। तो तू किते की राजकुमारी कोन्या, जो तन्ने हम बैठी ने खुआवांगे। काम ने देख के बरड़ाए नहीं करते मधु, हम साझे में रहां। मैं घेर का कर आई ना, तो तू घर का कर लेती। तेरे तै घणी पढ़ी लिखी हूँ मैं, अर तेरे तै घणी समझ है मेरे में। मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत ना है, जाके अपना काम कर ले, ना थप्पड़ भी बढ़िया मारया करूँ। तू लगाइए हाथ है। तू हाथ की बात करे, मैं तेरी चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी। आइए, तेरी चोटी पाड़ने वाली ने देखूं तूने मैं। घणी ऊपर तो होगी मधु तू। ले, मैं तो बड्डी की शर्म कर रही थी, पर तू तो जमा ए सर पर चढ़ गई। मन्ने भी घणे दिन हो गए, सब आगे चुगली करे जा तू। रुक जा डायन, तन्ने मैं बताऊंगी आज तेरा किसके गैल पाला पड़्या है। तेरे वर्गी 100 देखी है, 100 आवे, 100 जावे, समझ गई? भाई, यो क्यों हो रहा है? ये क्यों लड़न लग रही है आपस में? भाई, पहले इन्हें छुड़वा, बाद में जान के बात है। चल पक। छोड़। अरे थम क्यों पागल हो रही हो? क्यों लड़न लग रही हो आपस में? कई दिन हो गए मन्ने इसके लक्षण देखते हुए। अरे भाई, इस खेल का पर्दाफाश मैं करूंगा। हो रहा पर्दाफाश, गलत बीच में आ गया तू। कर लेण दे मन्ने अपना मन की, इब सुधार देंदी इसने। डट जा, तेरी भी आँख खुलेंगी। उरा ने आओ, थमने सारी सच्चाई मैं दिखाऊंगा। आ जाओ। गाल मना मारिए। भाई राज, आज तै पहले ये दोनों जणी सगी भाण के ढाल रह्या करती, आज इसा के हो गया, एक दूसरे खून की प्यासी होगी? भाई तन्ने नहीं बेरा, इनके काना में जहर भरया गया सै। जहर? किसा जहर है? और किसने भर दिया इनके काना में? छोड़ दे ना। मैं बताऊं बेटा, इनके काना में जहर किसने भरया? इस तेरी काकी ने भरया है। के मतलब? भाभी, थमने मैं दिखाऊं वीडियो, फिर सारी सच्चाई का बेरा लगेगा थमने। देख। मेरा घर ने पाड़न की साजिश हो रही थी अर मन्ने बेरा ए कोनी। काकी, ये तेरे अच्छे काम है के? भाई, तन्ने काम तै फुर्सत हो तो बेरा लागे ना। ये फालतू माणसां के काम होया करे। अर तेरी काकी तो फालतू इस गाम में कोई सै कोनी। स्याणी, काकी तेरे आगे भाभी की बुराई करया करती अर भाभी आगे तेरी। सारे गाम ने बेरा है काकी किसी है, अर फेर भी थम इसकी बातां में आगी। हाँ स्याणा, या तो गलती होगी म्हारे पे। पहला तो हम बड़े प्यार तै रहा करती, पर जब तै काकी की बातां में आए हैं ना, एक दूसरे की मन ही मन में दुश्मन बन गए हम। हाँ बेबे मधु, काकी की बातां में आके हमने गलती कर दी, पर आज पाछे हम इसी गलती ना करां, आगे तै ध्यान रखांगे। गुंजन, तू मेरे तै बड़ी है बेबे, अर मैं छोटी, मन्ने तेरे तै घणी बदतमीजी तै बात करी है, मन्ने माफ कर दिए बेबे। कोई बात ना बेबे, अर गलती तेरे तै एकली तै थोड़ी ना हुई है, मेरे तै भी हुई है, अर आगे तै ध्यान रखांगे कि हम इसी गलती ना करां। ठीक सै। अरे जनक बेटा, किसा रोला हो रहा है? भाई रामफल, या डायन करवा रही है सब कुछ। मेरी लुगाई एक नंबर की चंडाल है। भाई, मैं तो तन्ने पहले दिन कही थी, लुगाई ने काबू में रखे, पर उस दिन तो तू मेरे सिर पर आया। भाई रामफल, उस दिन खातर मन्ने माफ कर दिए, जो मन्ने तेरे ताई इतना भला बुरा कहा, तेरी बेइज्जती करी। किशन भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, इब भी समझ जा, टेम सै। भाई रामफल, या किसे का बसदा नहीं देख सकती। इसे कारण हम बेऔलाद राख दिए भगवान ने, अर इसकी करनी की सजा बेल्यां मन्ने भी मिल रही है। बस काका, माड़ा मन ना करे। मैं थारे सब तै हाथ जोड़ के माफी मांगू सूं। हाँ, मैं मानू हूँ, इसा कोई बुरा काम कोनी जो मन्ने नहीं करया हो। चोरी भी करी मन्ने, चुगली भी करी, अर ये दोनों बहू मन्ने ही भड़काई सै, ना तो ये प्यार तै रहा करदी। आगे ना करूँ इसा काम। इब तो सबकै समझ में आगी। अर काकी, मैं तन्ने कहूँ, इब भी पश्चाताप कर ले, इब बहुत जिंदगी पड़ी सै। ठीक तो है बेटा तू। शुक्र सै, इब तो अकल आगी। शुक्र सै भगवान का, म्हारा घर पाटण ती बच गया। राम राम जी। वीडियो आपने देख ली होगी, हमने इस स्टोरी में दिखाया कि एक चुगलखोर लुगाई पूरा घर ना पाड़ दे है। इसी चुगलखोर लुगाई तै बच के रहो। हाँ। मेरे वर्गी चुगली कोई नहीं करे तो ठीक रहे। हाँ भाई, इसी इसी लुगाई हर एक गाम में पाई जा हैं, जो तड़के ते लेके सांझ ताईं यो ए काम करे जा सै, एक दूसरे ने भिड़ावण का। और फिर आखिर में उनका यो ए नतीजा हो सै, पिटे हैं और माफी मांगे सैं। फिर के सै भाई, सांप लिकड़ लिया, लाठी पीटण तै के फायदा? तो वीडियो थमने किसी लागी, कमेंट और लाइक और शेयर का धुम्मा ठा दिया करो, और कमेंट ज्यादा से ज्यादा करया करो, मन्ने मजा आण लाग गया पढ़ पढ़ के थारे कमेंट। और भाई, चैनल ने सब्सक्राइब कर लियो,